गांव वाले, अगर कोकरो बेटा दारू, गांजा, सिगरेट पियत पकड़ाही त ओला 10,000 के जुर्माना देल पड़ही हो। 10,000 तो हमर महीना के कमई नहीं है, अगर पकड़ा जाओ तो पूरा गांव बदनाम होबो। हाँ, हाँ, सही कहत हस तैं, बेकार हे पीना खाना भैया, छोड़बो। गांव में नाली आगे हे, ओला पास करा देबे। हाँ, हाँ, ले ना। पूरा गांव हांका पारे हंव, पूरा पारा भर। ले कल भिनसरे आबे। हाँ, हाँ, जल्दी आहूँ। गांव के लइका सियान मन नशा में डूबे हे, तो मैं सोचे हूँ हांका परवा देथंव, जउने गांव थोड़ा मुँह सुधर जाए। हाँ, बने करे हे। सरकार ह गांव गांव भट्ठी खोल दे, कहाँ लइका सियान ह नहीं बिगड़े गा। हांकत पर गे गा, धीरे से सुधरही लइका रे भाई। अरे गा, तोर बेटा कोंदा के टीवी में पिए पड़े रहे। ए सारा लइका मोला पूरा गांव में बदनाम करी हे। थोकन तो पिए हंव। अब एक ठो तोरो बर लाने। अब इच्छी लाने से बात नहीं ला सकत वैसे। कोरवा मन चले नहीं गाड़ी बिना डीजल अउ पेट्रोल के, रुक जी, फेर पेन नहीं रुका, आदमी मन थक गे, पेन नहीं थका, लो 15 रुपया पेन, लो 15 रुपया पेन। देखत हस भाई, टैलेंटेड हे, 5-7 रुपया के पेन ला 15 में बेचत हे। ए तो हमर कंपनी के सब सामान ला बेच दिही। जा बला के आबे। अउ ओखर में ज्यादा बोलबे झन, वो अपन कंपनी के एक कनिक बुराई नहीं सुनाय। ले ठीक हे, जा। मैं का अंदर आ जाऊं सर? अरे तैं आजा, आजा, बैठ, बैठ। अउ का का बेचे हस अपन जिंदगी में? जब मैं 11 साल के रहेंव ना, 1500 के साइकिल ला 2500 में बेच दे रहेंव। अउ अभी 80,000 के कार ला पूरा 1.5 लाख में बेचे हंव। बहुत बड़े सेल्समैन हस तैं तो। अउ हमर कंपनी ले का का बेच देबे? तैं टेंशन मत ले सर, मोर रहत ले तोर पूरा कंपनी के सामान ला बेच दूं। अउ तो अउ तहूं ल बेच दूं, तोर कंपनी ल बेच दूं। मोर कंपनी ला बेच देबे? हाँ, नहीं बोल पा रहे हो का सर? एमा मोर का गलती हे, मैं बेचैया आदमी। हेलो, कहाँ? ए मुकेश भैया, गैरेज दुकान में गाड़ी बनवात हंव। कतेक टाइम लगही? बस 5 मिनट में बन जाथे। ले बनवा के जल्दी आ, त फेर फूफू दाई मन घर बकरा खाय ल जाबो। हाँ, हाँ, 5 मिनट में बन जाथे, त फेर पहुँचत हंव। हाँ, ले ठीक। ए राजा! इनी पोर काबर चिल्लाथे मोला? तैं एमे का करत हस? ए दे गाड़ी बनवा लाए हंव। ले ना तो गाड़ी बन जाही, त फेर गैस भराय बर जाबो। अब एला कइसे बतावं, बकरा खाय जाना हे। अभी गाड़ी बने में तो पूरा 2 घंटा हे, तैं कहाँ अतेक टाइम नहीं रुकबे? जा ना कोखरो गाड़ी ल देख ले। आज की दुनिया में कोन अपन फटफटी दिही हे? त एमा त अभी 2 घंटा लगही, कइसे करबे? तैं मोला झूठ बोलत हे, तइसे लगत हे राजा। तोला मोर बात ले यकीनेच नहीं हे। बता गा, अउ कतेक टाइम लगही एला? ए दे बस 2 मिनट में बन जाथे। अभी के मोला 2 घंटा कहे रहे, कहाँ के हो निपोर? नहीं देना, इसको मत दे दे, काबर झूठ बोले। तैं नहीं ले सकत गाड़ी। माँ कसम, ए दरी कहूँ मोर रिश्ता टूटही ना, तुमन ला नगद ले सोटहूँ। नहीं टूटन यार, पियाबे त। देखत हस, अउ नहीं पियाहूँ त? त टूटे के संभावना हे। वाह रे, मैं तुंहर छट्ठी बरही बर बिहाव बर पिए हंव। नहीं पिए रेस, त तोर गलती हे, कइसे जी? हाँ। का बतावं मैं इमन ला? पिया दे न यार, तहूँ ह। तैं नहीं समझस, अगर पिया दूँ, पूरा बनत काम ला बिगाड़ दिही मन। नहीं पियाबे, त बने बुनाए रिश्ता वो टूट जाए। हाँ रे भैया, पी लूहू तुमन। रोकबे का गाँव पहुँचती मा? राजा असन आदमी त पूरा गाँव नहीं हे पगला। थोड़ा देख के फेंक ले रे बाबू। ए कका, तैं देख के रेंग ना गा। मोरे गलती जेन मैं रास्ता में आए हंव। हाँ, हाँ, तोरे गलती हे। जा, जा, घर जा, घाम में फड़फड़ा जाबे। मैं घाम में फड़फड़ाहूँ, अक्कर आ पर दूँ, तोर सब्बो नसा उतर जाही। काला मारबे, देखो तो चमन कत्ता जाना। त भैया, जा, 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 जा। अरे, तुमन खा पिए हे, तुमन जावा। अरे, चल जा ना। भैया, सीताराम साहू घर कोन मेर हे? दे गली लेबे, सीधा सीधा दिखत तेने घर आय। हाँ, चल ठीक। अउ घर के सियान मन कहाँ हे? वो दे आगे बाबू ह। ए, तोर बाबू हे? इमन इहाँ का करे ला हे? लड़की देखे ला हे बाबू। इहू सारा मरवाही रे। तैं तो नहीं बाचस रे सारा दरुहा। संडे के पिए म ना राजा, भारी मजा आथे। अरे मजा कइसे नहीं आही, 6 दिन में तो इतवार आथे, बाकी दिन कहाँ मजा हे? ले चल जल्दी चल, नशा खराथे। चल चल जल्दी चल। अरे चखना तो लेच नहीं हन। पहले नहीं बतातेस। त अभी का बिगड़े, अभी ले लेथन, चल आगू मा। हाँ। अउ जुगनू ल कइसे करबो? का कइसे करबो? बुलाबो जी, हमेशा हमर संग में उठ के पियत खावत हे, का भुला जाबो? ले जा, फोन करके बुला ओला। अब बैठबो त बुलाबो ना, अभी देरी हो, चल जल्दी चल। अरे, ये तो सौरभ के गाड़ी, इहाँ कइसे? चल तो देखन दे। ले चल, जुगनू ला फोन लगा। हाँ, हाँ, लगा। वो देख आगे जुगनू, मत लगा। तोरे अगोरा करत रहेन। आ बैठ, बैठ। निपोर ला अगोरत हव, देखत हव त सुरता करत हव। मैं नहीं बैठंव तुंहर अरे यार, त गुस्सियाथस काबर यार, आ बैठ, बैठ। अरे कोन दुख सुख म साथ म नहीं रहेंव तुंहर, फेर पियई खवई के मामला म भुला जात हव तुमन। अरे नहीं भुलान ना यार, अभीच तोला फोन लगाने वाला रहेन। अतका गुस्सा ठीक नहीं हो भाई, चल बैठ, बैठ यार। ले रे भाई, फेर ए दरी झन भुलाबे ना। हाँ, हाँ। अरे ये दोगला आदमी है। तो का तोला अगोरत रहेन, ओला मनाय बर गे हस? भारी जुटहा हस फेर। कैसे करबे? सुबह सुबह मैं दुनों ला पी डारेंव। तोरे से पिए, सब ला पी दिस। मैं का करे हंव?